سنتا ہے۔ تو آج ہم خداوند کے کلام کو سننے والے ہیں، تو اس کا مطلب ہے کہ خداوند کا خاص فضل جو ہے وہ کن پر ہے؟ ہم پر ہے۔ تو اگر خداوند کا فضل ہم پر ہے تو کوئی بیماری، کوئی لچاری، کوئی جو ہے بلیسنگ جو ہے وہ بلیسنگ ہم سے رک نہیں سکتی، بیماری ہم پر ٹھہر نہیں سکتی۔ ہاللیلویہ۔ سو میرے عزیزو، ہم خداوند کا شکر کرتے ہیں کہ خداوند نے ہمیں اس جگہ پر رکھا، یہ موقع دیا کہ ہم اس کی زندہ آواز کو سن سکیں۔ ہاللیلویہ۔ کسی کو یاد ہے کہ ہم کیا کر رہے تھے؟ کون سی کتاب پڑھ رہے تھے؟ میرا خیال آپ تو بھول بھال گئے۔ لوکا کی انجیل، اور اس میں سے کہاں تک پہنچے تھے؟ کچھ یاد ہے آپ کو؟ ہاں جی، 5 باب تھے۔ 5 باب تھا، ویری گڈ۔ اچھا، 5 باب کا کوئی حصہ بتائیں گے یا میں سٹارٹ کروں بنا وقت ضائع کرتے ہوئے؟ لاوی کے بارے میں ہم نے سیکھا تھا۔ ہم نے لاوی کے بارے میں ہم نے سیکھا تھا، ٹھیک ہے؟ لیٹ دے دیں۔ اچھا، کیونکہ نہ پڑھا نہیں جاتا۔ ان باتوں کے آج نا صحیح کار ہولڈر۔ اچھا، لاوی کے بارے میں ہم نے سیکھا تھا، اور اب جو ہے ہم آگے پڑھیں گے روزے کے بارے میں۔ یہ سیکھنے کا، یہ سٹارٹ کرنے کا آپ کو بتایا تھا ایک وقت ہے، اور یہ اگر سٹارٹ کیا ہے تو کسی مقصد کے وجہ سے ہم نے کیا ہے، ٹھیک ہے؟ اور یہ مقصد جو ہے، میرا جو مقصد ہے کہ ترتیب سے یسوع مسیح کی، جو کہ وقت نزدیک ہے، تو ہمیں کس کی تعلیم کی ضرورت ہے؟ یسوع مسیح کی تعلیم کی ضرورت ہے، کیونکہ یسوع مسیح ہی ایسا نمونہ ہے جو اس دور میں ہماری جو ہے وہ ضرورت ہے، اور اس کے بغیر ہم کچھ نہیں۔ سو یہ ابھی جو آگے سٹیپ جو چلنے والے ہیں یہ بہت ضروری ہیں۔ یسوع مسیح نے کیسے خدمت کی، ٹھیک ہے؟ اور یسوع مسیح کو کون کون سی رکاوٹیں تھیں، یسوع مسیح نے کون کون سے وعدے کیے ہم سے، تو یہ ساری چیزیں ہمیں سیکھنی ہیں، ٹھیک ہے؟ تو ہم جو ہے لوکا 5 باب اور اس کا جو ہے 39ویں لاوی والا تو پڑھ لیا تھا نا۔ ان باتوں کے بعد ایک دفعہ میں پھر پڑھ دیتا ہوں، پھر آگے جو ہے، ٹھیک ہے؟ 5 باب اور اس کی 27ویں آیت سے میں پڑھنے لگا ہوں۔ لوکا 5 باب اور اس کی 27ویں آیت۔ اور ان باتوں کے بعد وہ باہر گیا اور لاوی نام ایک مصول لینے والے کو مصول کی چوکی پر بیٹھے دیکھا، اور اس سے کہا میرے پیچھے ہو لے۔ وہ سب کچھ چھوڑ کر اٹھا اور اس کے پیچھے ہو لیا۔ پھر لاوی نے اپنے گھر میں اس کی بڑی ضیافت کی، اور مصول لینے والوں اور اوروں کا جو ان کے ساتھ کھانا کھانے بیٹھے تھے بڑا مجمع تھا، اور فریسی اور ان کے فقیہ اس کے شاگردوں سے یہ کہہ کر بڑبڑانے لگے کہ تم کیوں مصول لینے والوں اور گناہگاروں کے ساتھ کھاتے پیتے ہو؟ یسوع نے جواب میں اس سے کہا کہ تندرستوں کو طبیب کی ضرورت نہیں بلکہ بیماروں کو۔ میں راست باز کو نہیں بلکہ راست بازوں کو نہیں بلکہ گناہگاروں کو توبہ کے لیے بلانے آیا ہوں۔ ہاللیلویہ۔ سو بڑا واضح اور خوبصورت کلام ہے۔ اس میں چند ایسی چیزیں ہیں کہ جو میں آپ کے سامنے رکھوں گا، اور اسے کوشش کرتا ہوں کہ زیادہ
इसको सादा और सादा बनाकर आपके सामने पेश करूं। मेरे अजीजों, यीशु मसीह जो है इस जगह पर, इस जो ये हमने खुदा के कलाम को जो पढ़ा है, इस जगह पर यीशु मसीह एक मसूल लेने वाले को अपना जो है पैरोकार बनाते हैं। कहते हैं वो एक मसूल ले रहा है, अपनी ड्यूटी कर रहा है, लेकिन यीशु मसीह जो है वो जाते हैं और उसको कहते हैं, क्या कहते हैं मसूल लेने वाले को? मेरे पीछे हो लिया। और वो क्या करता है? नहीं जाता है, वो सब कुछ छोड़, वो सब कुछ छोड़कर, मसूल लेने वाला क्या करता है? वो सब कुछ छोड़कर उसके पीछे चला जाता है। अब यीशु मसीह अपनी ड्यूटी कर रहे हैं इस जगह पर, और ये जो है यीशु मसीह की फरमाबरदारी कर रहा है। मसूल लेने वाला जो है वो क्या कर रहा है? यीशु मसीह की फरमाबरदारी कर रहा है। और फिर उसके बाद आगे अगर हम पढ़ें तो लिखा है, फिर लावी ने अपने घर में, जिसको खुदा यीशु ने कहा कि तू मेरे पीछे चल, उसने क्या किया? अपने घर में उसकी ज़ियाफत की। अब देखना ये है कि उस वक्त का जो दौर था, जो फकी लोग होते थे ना, वो फकी लोग वो लोग होते थे जो कि हिफ्ज करते थे, जिन्होंने शरीयत को हिफ्ज किया हुआ था। फकी लोग वो होते थे जिस तरह के आज हमारे इस्लामी भाई जो हैं, उन्होंने कुरान को हिफ्ज किया होता है। इसी तरह फकी लोग जो थे उस वक्त के शरीयत को हिफ्ज करके बैठे हुए थे। अब यीशु मसीह का आना जो है वो तो भेद सिर्फ और सिर्फ खुदा जानता था, और उसके बंदे जानते थे, उसके नबी जानते थे कि वो किस लिए आया, किस मकसद के लिए दुनिया में भेजा गया है। अब जो शरीयत पर गौर करते हैं, जो कि शरीयत को अपने अंदर समेटे हुए हैं, उनको तो इस बारे अभी पता ही नहीं है। उनको ये पता है, और वो आज तक भी, अगर आप इस्राएल में देखें तो आज तक भी वो लोग जो हैं यीशु मसीह का इंतजार कर रहे हैं। इतने जो हैं वो हैं कि वो अभी भी कर रहे हैं। वो कहते हैं यीशु मसीह आया ही नहीं। वो शरीयत को अपने अंदर जो है वो लेकर, वो उनको हिफ्ज करके एक एक लफ्ज उनको पता होता था। लेकिन मेरे अजीजों, अब यीशु मसीह इस जगह पे खिदमत कर रहा है। देखने और सोचने वाली जो बात है, फकी तो अपना काम कर रहे हैं, यीशु मसीह अपना काम कर रहा है, जो कि आजकल के दौर में भी हो रहा है। जो खुदा के मानने वाले हैं वो अपना काम कर रहे हैं। जो अबलीस, जिनको जो है वो अबलीस के स्कंजे में है, वो अपना काम कर रहे हैं। बहुत सारी मुश्किलों और परेशानियों का सामना उस वक्त भी था और आज भी है, यीशु मसीह के दौर में भी था। देखने वाली बात यह है कि यीशु मसीह ने जो खिदमत की है, उन्होंने अपनी खिदमत जारी रखी, ना कि उसे छोड़ दिया, क्योंकि ये तो खुदा के फैसले थे। इनका आना भी जो है मुबारक और इनका उठाया जाना भी मुबारक। हालेलुया, प्रेज द लॉर्ड। और इनका जो वापस आना है वो भी, मेरा ईमान है कि वो भी मुबारक है। हालेलुया। और मेरे अजीजों, इसी तरह जो है अब यीशु से अपना काम कर रहे हैं। उन्होंने एक लावी को अपने पीछे ले लिया है और उसने ज़ियाफत की है। और फकी क्या कहते हैं, हम आगे पढ़ेंगे। फकी क्या कहते हैं, लिखा है, घर में उसकी बड़ी ज़ियाफत की और मसूल लेने वालों और औरों को जो उनके साथ खाना खाने बैठे थे
बड़ा मजमा था और फरीसी और उनके फकिया उसके शिगिर्दों से ये कहकर बड़बड़ाने लगे। अब ये फकी बड़बड़ाने लगे हैं जिन्होंने क्या किया है, उसको हिफ्ज किया हुआ है, शरीयत को उन्होंने हिफ्ज किया हुआ है, वो अब बड़बड़ाने लगे। बड़बड़ाता भी तो वही है ना जो कुछ जानता है। अगर वो जानता ना होगा तो कैसे बड़बड़ाएगा? अगर मुझे कलाम का पता ही ना हो तो मैं कैसे आपको सुना दूंगा? अगर खुदा ने मुझे हिकमत ही नहीं दी तो मैं कैसे आपको कर दूंगा? लेकिन अब इस जगह पर यीशु मसीह अपना काम कर रहे हैं, फकी अपना काम कर रहा है। फकी जो है वो शरीयत को जानते हुए बड़बड़ा रहा है, जो मूसवी शरीयत है उसको जानते हुए वो बड़बड़ा रहा है। और वो कहता है, बड़बड़ाने लगे कि तुम क्यों वसूल लेने वालों और गुनाहगारों के साथ खाते पीते हो? अब ये शरीयत में तो ये चीज ना थी। यीशु ने तो खुदा ने भी जो है वो भी बहुत सारी चीजों पे वो थी वो, लेकिन खुदा ने भी मोहब्बत ही जो है, खुदा ने भी ये किसका भाई बंद कर देना उससे।